अरे गांव के मत पूछी ओपड़े गुजरला के बाद एकदम पूरा माने बिना गिरले मोटरसाइकिल से बच गई नु तब बुझी कि काशी दर्शन हो गए। सीमा देवी ऑलरेडी हमनी के खड़ा बाड़ी तो हमनी के सीमा देवी के नु वोट देव जा। हमनी के दूसरा कोनो प्रत्याशी से मतलब नहीं है। अच्छा सुननी हो सुने में आवत ल कि पीछे तो जोन बटाइल बटेबे कइले बेरी कुली कादुन फ्रिज आ लैपटॉप आई रहल उ सब तभी बटाइल लगी ना जी सारा आइल तब बढ़ले वाला लेकिन केहू लेबे वाला नहीं है। अच्छा अब BA, BCom, BSc और MA, MCom करें विश्व की सबसे बड़ी यूनिवर्सिटी इग्नू से। सॉल्ड असाइनमेंट और गाइड बुक्स प्राप्त करें। संपर्क करें महाकाल कंप्यूटर्स, DAV कॉलेज गेट के सामने, सिवान। भैया मत घबराना, पंचायत का मुखिया कैसा है? पंचायत का मुखिया कैसा है? मत घबराना, भैया मत घबराना। नमस्कार, हम ईराना रुआ देख रहल बनी मैच बॉक्स और अभी हमनी के पहुंचल बन जा गायघाट पंचायत में देखी प्रत्याशी लोग के दौरा तेज हो गइल बा। काहे कि 8 अक्टूबर के चुनाव होके जा रहल बा। नवरात्र के दूसरा दिने यहाँ पर मतदान होके जा रहल बा और ई हसनपुरा प्रखंड हटे। टुनटुन सिंह जी जन समर्थन लेके आ लोग से भेंट कर रहल बनी, लोग से मिल रहल बनी। सझलौका के बेरा हटे आ यहाँ के भेंटा गेल बनी। टुनटुन सिंह जी बहुत बहुत स्वागत बा। आपका भी बहुत बहुत स्वागत है। टुनटुन सिंह जी के पत्नी जौन बनी सीमा देवी जी वहाँ के यहाँ से चुनाव लड़ रहल बनी। कौन नंबर पर और बाटे ईवीएम में या काम चुनाव चिन्ह? 8 नंबर पर बात चुनाव चिन्ह चेमनी छाप चुनाव चिन्ह। लड़ाई कहाँ पहुँचल बा? काहे कि रउआ यहाँ शुरू होला लड़ाई पहले घूमल जाला आ अंत में आवत पैसा सामान तक पहुँच जाला, तो अभी लड़ाई कहाँ पहुँचल बा? अब लड़ाई एकदम अंतिम मुकाम पर पहुँच गई बा। जनता फैसला कर ले बिया कि ए बेरी कुछ ना चले। ए बेरी जनता हमरा संगे बिया आई रवा घूम के देखत भी बानी आ जनता हमरा संगे बा। एक खातिर आके अगर सीमा देवी के मुखिया बनावल जाई तो हमरा पंचायत के हमरा गांव के विकास होई। अब यहाँ ना कोनो पैसा के लोभ बा ना कोनो सामान के लोभ बा। सुने में आवत ल कि पीछे तो जोन बटाइल बटेबे कइले बेरी कुली कादुन फ्रिज आ लैपटॉप आई रहल उ सब तभी बटाइल लगी ना जी सारा आइल तब बढ़ले वाला लेकिन केहू लेबे वाला नहीं है। अच्छा हाँ ले लो ओकरा के लेके दुआरी पर घूमल जाता है केवाड़ी खोल लेकिन केवाड़ियों केहू नहीं के खोलत। अच्छा ई तो हाल हो गइल बा। जैसे लोग देखता कि टीवी वाला आवता जल्दी केवाड़ी बंद कर तो हमनियों के धर ले। अच्छा हाँ ई हाल हो गइल बा। तो रउआ अभी लड़ाई में आगे बढ़ रहल बनी, जन समर्थन भी रउआ साथे अच्छा खासा बाटे। हम बातचीत कैनी हो तो लोग रउरे खाली नाम लेल बा, तो रउआ ही बताई रउआ का बटले बनी जे लोग नाम लेता रउर? हम तो हमार जानता हमरा संगे बा आ जानते लोग के पार्टियों देले बा। जानता जौन अपना मुंह से बटले बा सब लोग अपना घर में धो लेले बा आ सब लोग संगे हमरा बा। ये खातिर बा कि हमारा गाय घाट के विकास होखे के चाहे। हमार गाय घाट बदनाम बाकी हमार पैसा पर बिका जाला, टीवी पर बिका जाला, लेकिन हमार गाय घाट ना बिकाला। हमार गाय घाट पंचायत साफ सुथरा पंचायत हो और रही एकर हम रउआ से चैलेंज करता नहीं। अच्छा माने ए बेरी ना लही कुछ ए बेरी कुछ ना लही। अब हलाल कुछ बालो अपन घूमत आलो लेके ठीका, लेकिन वो ठीका के असर नहीं खे। एकदम जनता के मुंड हो गइल बदल दे। लड़ाई में रउआ आगे बढ़ रहल बनी। लड़ाई में रउआ आगे बढ़ रहल बनी। अब 8 तारीख के मतदान हो जाई तो ढेर ना बतियाम रउआ से, रउआ समर्थक लोग से हम बतियाम। अंत में 8 तारीख खातिर अपना जनता से अपना पंचायत के लोग से का अपील करें? हमारा अपना पंचायत के जनता से एक ही अपील बा कि 6 बजे भोर में चल के लाइन में लाग जाए के बा। आशा के भाई ईवीएम दबा के। अच्छा हाँ चल यहाँ के समर्थक लोग बा, कुछ लोग वो लोग से बतिया ले तनी। हेजा एगो चाची बानी साथ में। का चाची का केकरा के वोट दिया ये बेरी? टुनटुन बबुआ के हमरा साथवा घूमत नहीं, यही से कहत नहीं। हां का साड़ी देनी हो कि ना? हमरा कुछ ना ले। अब ले कहिया जे मालिक 20 जे करब तहिया ले। हां
बीच के कुछ ना ले बाबी। अच्छा तो इतना दिन ले का है पैसा खा खा के ले लेके हारा तो नहीं हलो हम के हां जे खा से खा 5,000 हमका दिला बानी रोक हम 10,000 दिला बानी एक वोट पर। अच्छा तो ये बेरी का लागत था हाँ? ये बेरी का लागत था कुछ नहीं खा कुछ नहीं लगी। हाँ बस हम पंच से बानी 15 साल से अच्छा। और सो फिर खड़ा बानी। अच्छा रहुआ चुनाव लड़ता नहीं हाँ तो हम बात कर वो प्रत्याशी बनी 15 साल से हम बानी। हाँ। बाकी नया पे एक आदमी और हमारा पीछे खड़ा हो गए बने। हाँ। हमारा वोट नहीं पड़त रहला। हाँ रहुआ निर्विरोध चुनाव तो नहीं हो चुना तो नहीं 15 साल बाकी अब तो नहीं। चली तो बेरी तो लड़ाई लेवे के चाहिए तो दुई पहलवान एथी में लड़ता था एगो हारता एगो जीता बिल्कुल, ओई में कोई शिकायत नहीं बा। हाँ, हाँ। मैं चले का चाची ये बेरी का पंचायत के माहौल कहता सीमा देवी अच्छा सीमा देवी के जीता तो घूमत नहीं टुनटुन सिंह और रहुआ नाम लेता नहीं सीमा देवी के तो टुनटुन सिंह से तो पतुहा आवेली पतुहा आवेली तो पतुहा जीती हैं तो पतुहा भेंट करी हैं वालों के भेंट करी है पोतो के मालिक को भेंट करी है। अच्छा पतुहा के आशीर्वाद दे दिल हम का आशीर्वाद दे देबन जा हम के होई जा हम टुनटुन बाबू जे निकल जाइए टुनटुन बाबू से जौन मन कर तौन ले जा। अच्छा बीच ना ले जा। हाँ चाची हमनी के तो ध्यान ही है बहुत शौक लागल बा कि टुनटुन बाबू जीत जाए। अच्छा हां तो हमनी जिताए के चक्कर में कौन ठीक बाकी इहो के जीत के लूटे लगी इहो के ठेकेदारे हैं इहो के ठेकेदारे हैं ओ मान लगी इतना दिन से लोग लूट ले बा तो कौन जिंदाबाद और कुछ लोग और बाटे एगो और भैया देखिए टी शर्ट पहन के यहाँ घूमत तनी हई देखी गाय घाट पंचायत के सीमा देवी जी के टी शर्ट ह का चाचा टी शर्ट तो एगो भेटा गइल हमनी के टी शर्ट पर भी काऊ वाला नहीं खींचा ना हमनी के ये अगर बा कि सीमा देवी लिखलस हमारा गांव के विकास होखे जनता खुशहाल रहो बस विशेष इतने तो माने का गारंटी बा कि यहाँ के जीते में तो विकास कराए मियो के ठेकेदार हैं सिवान में घर बनेले बनी हो के सिवान ना पुरनको मुखिया जी सिवान रहे नहीं हो के सिवान रहे लगे वही बनौले बानी लेकिन हमनी के हर दुख सुख में सीमा देवी ऑलरेडी हमनी के खड़ा बाड़ी तो हमनी के सीमा देवी के नु वोट देव जा हमनी के दूसरा कोनो प्रत्याशी से मतलब नहीं है। अच्छा हाँ का भाई नौजवान साथी लो बालो का देख के वोट माने समर्थन कर रहल बानी हमनी के विकास अच्छा विकास हुई सीमा देवी मुखिया बनी हम पंचायत में विकास हुई ऐसे हमनी के टुनटुन सिंह सीमा का गारंटी बा एकदम पक्का गारंटी बा कैसे हमनी के देखो तनी सनु जितना लोग बा सब के अपन पेट भरे के फेर में यहाँ के लोग के पेट भरे नहीं तो यही के उनके के संग रहम संग यहाँ के वोट देम मुखिया नहीं थी यहाँ के मुखिया नहीं थी तब हर काम यहाँ करनी हम हर एक काम में एगो और एजा साथी बने काजी रोज कुछ करे नहीं रोजगार कम करने खेती बाड़ी भी हम करे खेती बाड़ी करे नहीं तो यहाँ के मुखिया के साथे रुआ लोग घूमत नहीं लो सीमा देवी जी के साथे वहाँ के पति के साथे तो जीत जाए तो कुछ करे कि खाली चुनाव में खिले भर रह जाई ना यहाँ का तो बहुत कर हमने खाई सन चाहे ना खाई सन हमने के सबका साथ सबका विकास 10 साल एक जना मुखिया जी रहल तो केहू कहता हम पैसे दे के वोट खरीद में तो कुछ गांव के नाला वाला सब टूटल फाटल अरे गांव के मत पूछी अपने गुजरला के बाद एकदम पूरा मैंने बिना गिरले मोटरसाइकिल से बच गई नी तब बुझी कि काशी दर्शन हो गए उहे बाबे तो ये बेरी सोच समझ के अपन वोट देवे के बाद सबका साथ सबका विकास ये बेरी चेमनी छाप के जितावे के बाबे एगो भैया बानिए जा का भैया का लागत था कि अगर सीमा देवी मुखिया बनतनी टुनटुन सिंह जी के पत्नी जीततनी तो जाके हौ रोडवा स्वर्ग हो जाई काहे कि उनु हम कहबे कनी अभी कि काशी दर्शन हो जाला स्वर्ग हो जाई ई कैसे कहतनी रुआ विश्वास बा यहाँ के तो पहले हूँ से ठेकेदार बानी एमपी एमएलए से यहाँ के संपर्क रहेला संपर्क बा तो बहुत काम करेले बानी अच्छा ऐसन बात नहीं है जहाँ खड़ा बानी वो करेले बानी अच्छा हई रस्तवा ई रस्तवा उहे करावल हो केकरा फंड से अब केहू के फंड हो विधायक जी के फंड हो चाहे केहू हो करेले बानी माने उहे के ले आवल है एगो चाचा है ना आइल बानी हमनी के हाला गुला सुन के हमार चिल्लाइल सुन के का चाचा का कहतनी कौची पर वोट दम लबेरी उनका सीमा पर का है फ्रिज ना मिलल का साल ना फ्रिज का हमरा जरूरी नहीं है हमके पैसा पर बिकाए वाला ना है सा रउआ से प्रेम भाव बा तो पैसा पर बिकाए ना होई तो बिका गई नहीं
तो बिका गए नहीं, पैसा देते हैं तो बिका गए नहीं। ये काम हमने के जमाने के ये काम नहीं खे ना। चली एगो और है दे नौजवान साथी बका हो भाई, अरे लैपटॉप आइल बका दिन तारा पंचायत में हो। हाँ भाई सब कुछ आइल बा, फ्रिज लैपटॉप सीडी एलसीडी सब आइल बा। एगो लैपटॉप ले ले बनू तगो जो काम कर लेबो। गाय गाय के पंचायत बानू तो लेबे वाला बा, लेके देवे वाला ऐसा नहीं खे। अच्छा। मुंड बना ले बा कि केकरा के वोट देवे के बा सब जानता, अपन सावधान हो गल बा जनता। ठीक बा, फ्रिज लेता दुआरी पर ठाड़ा होता, देखा तो फ्रिज आइल बंद हो जाता केवाड़ी, तो ये साल कुछ नहीं के। ठीक बा भाई, तान देवे के बा तान दिया। चली तई देखी टुनटुन सिंह जी वोट मांग रहल बनी, निकलल बनी अपन पूरा एजा वहाँ के साथ ही हुजूम चल रहल बा। ये बदकूच रिपोर्टिंग देखनी कैसन लागल, प्रतिक्रिया जरूर दी। मैच बॉक्स के अभी तक सब्सक्राइब नहीं कैले तो कर ली, फेसबुक पर देखतनी तो पेज के लाइक करी, फॉलो करी, वीडियो के फैला दी पूरा।